नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। मृत्यु संस्कारया झ्वलय् खादा मछ्यले। उदाय् समाज ज्यासना पुचःया 2082 साल पुस 10 गते बिहिबार च्वंगु नियमित मुँज्याय् झीसं छ्यलाबुला याना वइच्वनागु खादाया बारे नं सहलह ब्याकेगु ज्या जूगु दु। थुकथं मुँज्याय् सहलहया झ्वलय् खादा अशुभ ज्याखँ अथवा मनूत मृत्यु जुइगु बखतय् दिपय् वनीबलय् सीम्हया द्यःने तयेगु ज्या थौंकन्हय् जुया वइच्वंगु खँ ल्ह्वनेगु याःगु दु। थुगु इलय् थौंकन्हय् आपाःसिनं खादा ज्वना वयेगु चलन थें जुया वइच्वंगुयात आवंलि चलन चल्ति महयेगु निर्णय याःगु दु। न्हापा न्हापा म्ह्याय् मस्तय्‌सं सीम्हया द्यःने फांगा तयेगु चलन दुगु खः। उकिं खादा धइगु उदाय्‌तय् परम्परानिसें वःगु मखु धकाः धाःगु दु। थौंकन्हय् फांगा तयेगु चलन मदया वने धुंकूगु अवस्था ब्वलना वइच्वंगु दु। थुकथंया अवस्थां यानाः मज्जि मगाःपिं म्ह्याय् मस्तय्‌सं जक खादा तयाः मेपिं सकसिनं खादायागु सट्टाय् थःगु श्रद्धा अनुसारं ध्यबा, स्वां छायाः मदुम्हय्‌सित चाःहिलाः सुगतिया कामना याये धइगु खँ समाजं क्वःछिउगु खँ उदाय् समाज ज्यासना पुचःया दुजः रत्नकमल कंसाकारं उदाय् सःयात धाःगु दु। थुकथंया ज्यायात झी सकसिनं नाला कयाः न्ह्याका यंकल धाःसा वातावरणयात नं यक्व यक्व तिबः जुइ धइगु समाजं आशा काःगु दु। नेवाःतय्‌सं अनावश्यक थाय् नं अर्थ हे मदय्‌क न्ह्यागु ज्या याना हयेगु प्रवृत्ति जुया वइच्वंगुलिं थःम्हं न्ह्याकागु ज्या गुलितक पाय्‌छि खः धइगु खँय् नं हेक्का तयाः न्ह्यावनेमाःगु सः थ्वय्‌का हइच्वंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 494गूया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। न्ह्याबलें थें ज्याझ्वःया शुभारम्भ थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु तंचाय् मते धाःगु म्ये नं यानाच्वना। गुलि जक हिसि दुम्ह ए मैचा रे। गुलि जक हिसि दुम्ह ए मैचा रे। स्वस्वं छन्त स्वये हे मगाः अप्सरा थें। नुगः जिगु लय्‌लय् ताल छन्त स्वयाः रे। ज्यू जक धाल धाःसा थौं हे ब्वय्‌का यंके रे। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। म्हस्यू मखु, तास्यू मखु, गुलि हिसि मरुम्ह दाइच। म्हस्यू मखु, तास्यू मखु, गुलि हिसि मरुम्ह दाइच। ख्वाः छंगु हाकु चाकु, वांछ्वय् तःगु भथ ग्वारा थें। आशा छता याये मते दाइच, जि ला थौंकन्हय् म्ह मैच। वये मते ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः, जुक्का बी ध्वय् हे लाकम्ह। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। चिकुलाया कुइगु मकः, माया धाइगु जन्मय् छकः। चिकुलाया कुइगु मकः, माया धाइगु जन्मय् छकः। ख्वाः जिगु हाकुसां चाकु, यःमरि उलि हे मखु। छंगु तं खनाः मैचा, ग्यासे वल जिगु मन। जि नं थौंकन्हय् म्ह बौचा, वारे नापं हे मैचा। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। मतिनाया भ्याः छं थुला, थौंकन्हय् म्ह हे दाइच। मतिनाया भ्याः छं थुला, थौंकन्हय् म्ह हे दाइच। यःमरि यक्व हे माकु, खँ ला छंगु उलि हे फाकु। गथे थुइके छंगु बानी, हाकनं खँ ला बेइमानी। नापं जितः यंकेगु खःसा, ज्वना वा मोटर गाडी। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। अगमाला देगलु थें छंगु खँ ला थिल नुगलय्। अगमाला देगलु थें छंगु खँ ला थिल नुगलय्। वये जक धा रे मैचा, हिराया अंगू न्ह्याके। छंगु माया न्यातोला जूसा, झी तोलाया तिसां तिके। जि नं देया बांलाम्ह बौचा, धन्ना काये म्वाः छ मैचा। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे मैचा, तंचाय् मते न्हां। मतिनाया भ्याः जि थुल, जिगु नुगः न्हिला हल। मतिनाया भ्याः जि थुल, जिगु नुगः न्हिला हल। बेइमानी याये मते दाइच, जिं नं छन्त यय्‌के धुन। आः वयेगु मंसिर महिना, वयेगु जिं नं पक्का जुल। जन्ति ज्वना वःसा जिल, भम्चा जुया वयेगु जुल। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। तंचाय् मते न्हां रे दाइच, तंचाय् मते न्हां। लय्‌लय् ताल जिगु मन, न्हिला हल थ्व मन। लय्‌लय् ज्वना छन्त हे काः वयेगु नं पक्का जुल। जन्ति ज्वना छन्त हे काः वयेगु नं पक्का जुल। झ्यालय् च्वना पिया च्वने, जन्ति वःगु स्वया च्वने। झ्यालय् च्वना पिया च्वने, जन्ति वःगु स्वया च्वने। न्हिला न्हिला ल्यय्ल्यय् ताया जिं नं छन्त पिया च्वने। न्हिला न्हिला ल्यय्ल्यय् ताया जिं नं छन्त पिया च्वने। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु तं चाये मते धाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया ब्वत न्ह्याके। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजे निसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः उदाय् व्यक्तित्व। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया उदाय् व्यक्तित्व न्यने। ज्वजलपा सकसितं। उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकल न्यनामिपिन्त थुगु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौंयागु एपिसोडय् जिं थौं गथांम व नखःया विषयलय् छुं छकूचा धायेगु कुतः याना। छाय्‌धाःसा गथांम व नखः झीसं हनावयाच्वंगु नखः म्हिगः तुं लाःगु जूलिं थौं थुकिया विषय चर्चा याये ला धइगु मतिं नं थ्व न्ह्यथनाच्वनागु खः। गथांम व धायेबलय् स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्‌गु थीथी कथंया जीवन्त संस्कृति मध्ये थ्व छगू नं महत्त्वपूर्णगु नखः खः। थुकियात झीसं काय्‌मचा नखः नं धाइ। अले थ्व दिं खुन्हु यायेमाःगु सांस्कृतिक ज्याखँयात झी नेवाःतय्‌सं थःथःगु कथं हे न्ह्याकाच्वंगु दु। गथांम व धयागु दिल्लागा चःह्रे खुन्हु हइगु नखः खः। थुकियात थीथी कथं नं व्याख्या जुयाच्वंगु दु। आः मेगु भाषां धायेगु खःसा घण्टाकर्ण धकाः नं धायेगु याना वयाच्वंगु दु। थुकियात त्रिशक्ति, त्रिपद भैरव, शिवया प्रतीक, उमा महेश्वरया प्रतीक कथं नं यायेगु यानातःगु दु थ्व घण्टाकर्ण धाःगुयात। अले गथांमुगःया दिं, झी नेवाःतय्‌गु मानय् यानाच्वनागु गथांमुगःया दिंयात तान्त्रिक विधिया ल्याखं नं महत्त्वपूर्णगु दिं धकाः नालातःगु दु। अले तसकं करः व दिं धकाः नं धाइ। अले थ्व दिनय् मुख्यतः पुजा धइगु बौ वायेगु हे चलन खः। अले थ्व खुन्हु झी चिचिधिपिं मस्तय्त नयागु कल्ली, नयागु अंगू न्ह्याकेगु चलन दु। करःगु दिं जूलिं भूतप्रेतं मथीमा धकाः थयागु नयागु अंगू न्ह्यायेगु चलन दु का, झीगु छगू जनधारणा दु। अले थ्व नखः 14गूगु शताब्दीनिसें न्ह्याका वयाच्वंगु नखः खः धकाः नं विज्ञपिन्सं धयातःगु दु। अले थ्व दिं खुन्हु न्हाय्पं कथिया स्वपा तुति दय्काः गथांमुगः धकाः थनी का अन दुवातय् दुवातय्। अले अन चाहिँ नि हासाया रंग लाखय् ख्वाःपाः थें च्वंगु च्वय्त गथांमुगः धकाः तयेगु नं चलन दु। अले सुं छम्ह हाना मदुम्ह मचायात अथवा मनूयात गथांमुगः धकाः दय्काः आजु जय हा धकाः यानाः ध्यबा फ्वंके बी। अनंलि गथांमुगः क्वथय्केगु धकाः यानाः देशं पिने लुतुलुयाः सालय् यंकाः गथांमुगः वाये यंकेगु धकाः नं याइ। अले चाहिँ नि थुकियात भूत वाये यंकेगु धकाः नं धाइ। अले मेगु कथं झी छेँय् छेँय् याइगु कथं स्वयेगु खत धाःसा झीसं बहनी, थ्व दिंया बहनी बौ वायेगु ज्वलं ठीक यानाः झी छेँजःपिं सकलें मुनाः छेँया थाकुलिं बौ वायेत पुजा याइ का। थुकियात ज्वलं ठीक यायेगु चाया पाः, न्यापाः, अले चाहिँ पुजा ज्वलं दक्वं हे माल। पुजाबलय् अले थुकिया लागि विशेष स्वां नं माः। आः थुकी चाया पातय् छु छु तयेगु, न्यापाः चाया पातय् छु छु तयेगु धायेबलय् म्वः तयेगु तःले म्वः, अले च्वका बजि प्याकाः नं तल। अले उकी चाहिँ स्वां थीथी स्वां, थ्व दिनय् विशेष स्वां तयेमाः का। स्वताजिया स्वां थें खः, बछाकछा स्वां, कःनिवं स्वां, चिकं धाले स्वां। थुलि ती धुनेगु, अले थ्वँयागु कः भचा भचा तयेगु, अनं मेयागु कचिगु स्वां हि तल, अनंलि म्वाः हाकुमुस्या अथवा हाकुमुस्यायात म्वाः नं धाइ, म्वाः नं तयेगु, अनं छाः लाबा तयाः पुजाबलं पुजा यायेमाः। अले पुजाबलय् ग्वःजाबू स्वां थ्व दिनय् मुख्य स्वां खः का। अले थुकियात बौ स्वां नं धाइ। ग्वःजाबू स्वां तयाः पुजा यानाः समय् धाला छायाबीगु। अले व पुजा यायेबलय् झी थाकुलिं दक्व पुजा याइ। अले व समय् ज्वलं छाः लाबा कचिगु। झी जःपिन्त नं थःथःपिन्त ल्हातय् इना कयाः हाकुछ्वय् तयाः व समय् ज्वलं थःपिन्सं निगः निगः नयाः अले व बौ पातय् नं तयाबीगु का। अले व याये धुनेवं लास्टय् झीसं थःगु लंया छुं सुकासाका अले सँ, मतलब झीगु दशा वनेमा धकाः व बौ पातय् तुं तयाः वायेकेगु चलन दु। अले थ्व फुक्क वायेकेत भूत वायेकेगु धइगु हिसाबं झीसं यानातयागु खः। थुबलय् चाहिँ अले व फुक्कं तयाः दुवातय् थःपिनि पिखा लुकी अथे यानाः थःथः लागा अनुसारं वाये यंकेगु चलन दु। थुकी अले वाये यंके न्ह्यः दिगुलिइ मत च्याकाः उकी थियाः वाये यंके। अले थ्व वायेना वये धुंकाः अले छेँय् छेँय् थःगु छेँय् लुखांनिसें नयागु नकिं, स्वकिंगु नकिं तानाः अले गुंगू मकः थनाः नकिं ताःथाय् द्यः पुजा यानाः क्वंनिसें थाहां वयाः खापा ग्वयाः, लुखा ग्वयाः, सुकुचाकु दक्वं तयाः थाहां वयेगु। अले उलि याये धुनेवं चाहिँ झी छेँजःपिं सुं नं दुहां पिहां जुइ मखु का। अले थ्व चाहिँ नि थयागु विधि जुल, भूत वाये यंकेगु धकाः। आः झीगु समय परिस्थिति अनुसार मनूतय् छेँखा नं फुक्कं मार्बल अथवा सिमेन्टया जू बखतय् आः थ्व नकिं तायेगु अज्याःगु विधि नं कम हे जुयावन धइगु खने दु का। न्हापा ला झी रुखाखरु सिंहया जुयाच्वनी, अन बांलाक नकिं तानाः पुलां पुलां छेँय् ला आः नं स्वये दनि। दँय्‌दसं तान्त नकिं जुल, अन थाय् नकिं ख्वः हे गुलिमछि दयाच्वनी का ला। आः ला अज्याःगु भचा स्वये मन्त। अथे तुं थ्व बौपाः पिने गनेद्यःया न्ह्यःने थाय् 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 वानातय् व नं पाः जुइ धुंकल। न्हापा थें न्हापा ला यक्व हे अज्याःगु बौ वाये तय् बहनी लिबाक जुल कि, आः व नं स्वये खने मन्त। छपाः निपाः सिबें तुं स्वये खने मन्त। थ्व जुल झीगु समय नापं ह्यूपाः वःगु छगू चलन धायेमाल। अले थ्व भूत ब्वाँय् यंकेगु खँय् चाहिँ छगू छता जिया बाखं थन न्ह्यःने वयाच्वंगु दु कि थ्व धयागु झी सिनाज्या सिरःया नखः जुल। अले व उबलय् छु जुल धायेबलय् न्हापा ला यक्व म्हतिं म्हतिं बुँ फाँट फाँट दुपिं झी नेवाःत, मला, झी स्वनिगःवासीत, आः धकाः बुँ फुक्कं छेँ जुल। अले छम्ह दाजुया अन यक्व हे बुँ दु, मला, यक्व हे बुँ दु, वं ला वा पिये फइ मखु, जिं गथे याये धकाः बिचाः यानाच्वंबलय् अले छम्ह तान्त्रिक सःम्ह गुरुजुथाय् वनाः जितः ला साप हे पीर जुल, अपाय्‌कू बुँइ जिं गय् यानाः वा याये धकाः चाहिँ नि वया दुःख प्वंकः वनीबलय् उपाय माः वनी धायेमाल का। अले उथाय् चाहिँ नि व गुरुजुं अले छु धाल धाःसा, थ्व ज्यामि नं मरु, न्हापा ला मनू कम, ज्यामि नं मगाः, जि गथे याये जुइ धकाः चाहिँ नि धाःबलय् गुरुजुं छगू वया छगू बिचाः बिल धायेमाल का। गुरुजुं छु धाइ बिज्यात धायेबलय्, जिं ला थःम्हं छुं याये मफु, तर जिं गथां मुगः धाःम्हय्‌सिके न्यना। वयागु दैवी शक्तिं छुं ग्वाहालि याये फइ, बरु छिमिसं लुमंके माः कि ज्या क्वचाय्‌वं वयात हानं बांलाक बिराबाजी बिया छ्वये माः धकाः चाहिँ नि धाइ। अले धात्थें अथे तुं, अले वया शक्तिं छु याइ ले धायेबलय् व छुं हे ग्यायेम्ह, छुं मखु याइम्ह मखु, छिमित माक्व ग्वाहालि याइ। वइपाखें छिमिसं दैवी शक्ति कयाः यक्व ज्या याये फइ, कम मनुखं यक्व ज्या याये फइ धकाः चाहिँ नि धाइ का। छगू थुकथं धापू दुसा छगू चाहिँ नि इपिं दैवी शक्तित ए मनू थें जुयाः फत बागःचा बागःचापिं मनूत हं, इपिं वयाः ज्या क्वचाय्‌के थकी हं। अले इमित नके त्वंके यायेमाःगु जुयाच्वन का। अले व फुक्कं यानाः धात्थें इमि व बुँज्या बांलात, फुक्कं जुल। अले इमित बिदा बी ल्वःमंगु जुयाच्वन का मनूतय्। बिदा बी ल्वःमन, ल्वःमंबलय् अन अनेक मनूत म्हं मफइगु अय् जुयावल मला। थ्व चाहिँ नि छगू बाखं खः ला। अले म्हं मफइगु जुयावल, अले त्वालय् मला, जि नं थथे जुल, जि नं थथे जुल, जुल, छु जुल थ्व धकाः चाहिँ बिचाः याइ इमिसं। अले गुरुजुं धाःगु खँ लुमनी कि, का स्व गुरुजुं ला व गथां मुगःयात ला बांलाक बिदा बिया छ्वयेमाः धाःगु। झीत उलिमछि ग्वाहालि याःम्ह। व हे ल्वःमंगु जुल का। अले सकस्यां दक्वं त्वाःबाःयापिं जानाः सल्लाह यानाः बांलाक थःथःगु छेँखाय् निसि यानाः, थ्व न्हाचः धइथें दक्वं पुजा विधि पुरा यानाः उइत बांलाक पिने, दुवातं पिने। आः व ला दैवीय शक्ति धइपिं ला शहरय् च्वनी मखुत, उकिं चाहिँ दुवातं पिने वये यंकेगु विधि जुयाच्वन का थ्व। उकिं थ्व भूत वये यंकेगु धाःसा नं व बांमलाःगु शक्ति मखु कि, व बांलाःम्हस्यां मनूतय्त ग्वाहालि यानाब्यूम्ह खः धइगु नं छगू थ्व गथांमुगःया सन्दर्भय् छपु थज्याःगु पति झी छु धायेगु न्यंकं बाखं दु। आः व धइगु आः छगू संस्कृति ल्यनाच्वंगु पति छगू बाखं खः का थ्व। उकिं थ्व नं झीसं सीकातये बहःजू धकाः जिं थौं गथांमुगःया सन्दर्भय् थ्व जिं न्ह्यथनागु जुल। सकसितं सुभाय्, साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं झी सकसित थौंया उदाय् व्यक्तित्व कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं सुयां नं व्यक्तित्वया बारे कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। गनं छितः न्हाय्‌पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्‌पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्‌पनं म्हो ताइगु, न्हाय्‌पं हालीगु, न्हाय्‌पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्‌पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्‌पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय् ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. उफ, थ्व स्याः व स्याः हे मदुगु। व हे ला धाइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथें यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। Admission open for playgroup at Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350, 4249350. मांभाय्‌या संरक्षण, शिक्षा स्तरीयता, थ्व हे खः जिमिगु स्कुलया विशेषता। Modern Newa English School, Durbar Marg, Kathmandu. Phone number 4249350. A multilingual school dedicated to quality education through mother tongue. Join us. नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। थौंया मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। उदाय्‌त दुने नं विभिन्न पुचलय् छु छु ज्याखँत जुयाच्वंगु दु, अले व पुचःत गथे यानाः न्ह्यःने वनाच्वंगु दु धकाः झी उदाय् बुखँपाखें सकसित कनेगु खः। झासँ थौंया उदाय् बुखँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरज्यूपाखें न्यने। सकसितं ज्वजलपा, आः न्यनादिसँ उदाय् बुखँ। स्थापित गुँला बाजं खलःया नासः पुजा। स्थापित गुँला बाजं खलःया नासः पुजा नेपाल संवत् 1146 दँ दिल्लागा एकादशी 2083 साल श्रावण 24 गते आइतबार लगमय् याःगु दु। स्थापित खलःया सल्लाहकार नन्दमान स्थापित व बाजं गुथियापिन्सं लगंया नासःद्यः समक्ष पुजाआजा यानादीगु खःसा बाजनय् नं पुजा यानादीगु खः। नासः पुजा क्वचाय्‌काः लगमय् हे बाजं थायेगु ज्या नं जूगु खः। खलःया जःपिं मुनाः थुकथं नासःद्यः समक्ष भावभक्त तयाः पुजा याःगु खः। पुजा क्वचाय्‌काः सकलें मुनाः सिन्हः तिनाः प्रसाद ग्रहण यायेगु ज्या नं याःगु खः। नासःद्यवं हिसिदय्‌क बाजं थाये सय्‌काबी धइगु जनविश्वासं हे थुकथं नासः पुजा यायेगु चलन दयाच्वंगु खः। उच्च अदालत पाटन बारया चुनावय् पूर्णरत्न तुलाधर। उच्च अदालत बार एसोसिएसन पाटनया कार्य समिति निर्वाचनय् डेमोक्रेटिक लयर्स एसोसिएसन नेपालया तर्फं उम्मेदवार ब्यूगु समूहलं कानून व्यवसायीपिनिगु हक हित संरक्षणया लिसें बारयात थप बल्लाकेगु व्यवस्थित व प्रभावकारी संस्थाया रूपय् स्थापित यायेगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। समूहलं थःपिनिगु उम्मेदवार व्यक्तिगत स्वार्थ सिबें च्वय् थाहां वयाः कानून व्यवसायीया पेशागत हक हित, समान अवसर, व्यावसायिक मर्यादित व बारया संस्थागत सुदृढीकरण व थप मजबुत दय्‌केगु थःगु प्राथमिकता दुगु उम्मेदवारपिन्सं थःगु धापू पित बिया हयाच्वंगु दु। डेमोक्रेटिक लयर्स एसोसिएसनपाखें अध्यक्ष अधिवक्ता देवी प्रसाद रिजाल, उपाध्यक्ष अधिवक्ता धर्मप्रसाद पौडेल, सचिवय् अधिवक्ता सबिता बिमली, सहसचिवय् अधिवक्ता उपमा पोखरेल, कोषाध्यक्ष अधिवक्ता पूर्णरत्न तुलाधर व सदस्य अधिवक्ता महेश नारायण दास व अधिवक्ता अमोघ रत्न तुलाधर उम्मेदवार जुयादीगु दु। थुगु समूहलं थःगु घोषणापत्रय् मानव अधिकारया रक्षा, संविधानया संरक्षण, महिला तथा समावेशी सहभागिता अप्वय्केगु, कानुन व्यवसायया नेतृत्व विकास यायेगु, बारया आयव्यय पारदर्शी दय्केगु व कार्य समितियात सुशासन व उत्तरदायित्व आधारित दय्केगु खँया विशेष बः बियातःगु दु। वइगु 2083 साल श्रावण 30 गते शनिबारया न्हि सुथसिया 8 ता ईनिसें सनिलया 5 ता ई तक उच्च अदालत बार पाटन परिसरय् मतदान जुइगु जूगु दु। ताम्राकार गुंला बाजं खलःया मतपुजा। ताम्राकार गुंला बाजं खलःया थुगुसिया मतपुजा 2083 साल श्रावण 23 गते शनिबार मरुइ याःगु दु। थुगु ज्याझ्वलय् खलःया जःपिं मुनाः मरुया नासःद्यः समक्ष पुजाआजा यायेगु ज्या जूगु खः। थुगु अवसरय् मरुइ च्वनाः गुंला बाजं थायेगु ज्या नं जूगु खः। नेवाः परम्पराकथं गुंला बाजं थानाः लछि तक स्वयम्भुइ वनाः गुंला पर्व हनीपिं बाजं खलःपिन्सं नासःद्यः समक्ष नासः पुजा यायेगु परम्परा दइच्वंगु दु। कन्हय् श्रावण 28 गते बिहिबाःनिसें लछि यंकं गुंला पर्व न्यायेत्यंगु दु। थुगु गुंला पर्वय् येँया थीथी गुंला बाजं खलःपिन्सं गुंला बाजं थानाः स्वयम्भू महाचैत्य लिसे थीथी चिबाः चाःहिलेगु ज्या नं याइगु जूगु दु। उदाय् समाजया पूर्व संरक्षक सानुरत्न स्थापित। सामाजिक व व्यापारिक ख्यलय् आपासिनं मस्यूम्ह व्यक्तित्व सानुरत्न स्थापितया जन्म विक्रम सम्वत 1984 साल फागुन 17 गते जूगु खः। वय्कः विक्रम सम्वत 2067 साल भाद्र 17 गते मदुगु खः। वय्कःया कुलछेँ भिंद्यः त्वालय् खः। वय्कलं शैक्षिक, सामाजिक, धार्मिक, भाषाख्यः, कासाख्यः आदि क्षेत्रय् ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। थुकथं ग्वाहालि यानादीगुलिं वय्कःयात थीथी संघ संस्थां हनापौ देछायेगु ज्या याःगु खः। वय्कः न्यू होटल क्रिस्टल पोखरा व होटल लुम्बिनी गार्डन बुद्धनगर लुम्बिनी नायः नं जुयादीगु खः। थुकथं हे वय्कः धर्मकीर्ति विहार सिघः नघःया दाता, अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र शंखमूल व उदाय् समाज असं येँया संरक्षक नं जुयादीगु खः। वय्कः मानर्थ संरक्षकया रूपय् जनप्रिय बहुउद्देशीय क्याम्पसय् नं च्वनादीगु दु। थुकथं हे वय्कः सदस्यया रूपय् पोखरा व्यवस्थापन समिति, धर्मोदय सभा भृकुटी मण्डप, धर्मशिला बुद्ध विहार नादीपुर पोखरा, धर्मकीर्ति बौद्ध अध्ययन गोष्ठी सिघः, एक्सप्रेस सेभिङ एन्ड क्रेडिट दरबार मार्ग, ध्यानकुटी विहार संरक्षण समिति बनेपा नं जुयादीगु दु। थुकथं हे वय्कः कोषाध्यक्षया रूपय् नं धर्मकीर्ति विहार संरक्षण कोषय् च्वनादीगु दु। वय्कः संस्थापक सदस्यया रूपय् Federation of Handicraft Association of Nepal, Thapathali, the रेयुकाई नेपाल, धोबीधारा, धर्मशिला बुद्ध विहार दायक सभा पोखरा व नेपाल हार्ट फाउन्डेसन काठमाडौं शाखाय् नं च्वनादीगु दु। थुकथं हे वय्कः वर्तमान उपाध्यक्षया रूपय् विश्व शान्ति स्तूप राष्ट्रिय कमिटी अन्तु डाडाय् च्वनाः नं ज्या यानादीगु खः। वय्कलं सम्मान कायेगुलिइ होटल एसोसिएसन नेपालपाखें बोरिस एक्सलेन्सी अवार्ड 2006, मांभाय् पुचः यलपाखें धर्मादित्य धर्माचार्य सम्मान नं कयादीगु खः। वय्कः सन् 1993स बोधगया उपसम्पदा भिक्षु नं जुयादीगु खः। राष्ट्रिय संग्रहालयस कविताया लाय्कूया काव्यगोष्ठी। छाउनेया राष्ट्रिय संग्रहालयस काव्यगोष्ठी यायेगु ज्या नेपाल सम्बत 1146 दँ दिल्लागा एकादशी 2083 साल श्रावण 24 गते आइतबाः याःगु दु। कविताया लाय्कूया नायः डाक्टर ज्योति प्रभा तुलाधरजुं विदेशं छ्वयाहःगु भिन्तुना न्वचु नं ब्वनाः न्यंकूगु खः। संस्कृति, सम्पदा व पर्यावरण विषयय् उगु काव्य गोष्ठीस समीक्षकपिन्सं झीगु संस्कृति, सम्पदा, पर्यावरण लगायत परिस्थिति प्रतिकूल मजुया वनाच्वंगु अवस्थाय् विश्वास ज्वनाः अनुकूल यायेगु ज्याय् न्ह्याका च्वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। झीपिं निराशावादी जुया वनाच्वन धाःसा झीसं छुं नं कथंया ज्या याये फइ मखु धइगु खँय् विशेष बः बियाः विषयवस्तुं माग यानाच्वंकथं जक कविपिन्सं कविता च्वयेगु ज्याखँय् न्ह्याःवनेमाःगु खँ नं कनादीगु खः। थुकथं हे उगु ज्याझ्वलय् राष्ट्रिय संग्रहालयया प्रमुख अरुणा नकःमिजुं नं भिन्तुना सन्देश बियादीगु खः। थुगु ज्याझ्वलय् श्रोताया रूपय् उदाय् व्यक्तित्वपिं सुमित्रा तुलाधर, ज्ञानेन्द्र रत्न तुलाधर व पत्रकार सुगत रत्न सिन्दुराकारया नं उपस्थिति दुगु खः। ताम्राकार समाजपाखें नँया अंगूया व्यापार। नेपाःया थःगु हे मौलिकतां जाःगु विशेष कथंया संस्कृतिया रूपय् कयावइच्वंगु गथांमुगःयात लक्षित यानाः तवः ताम्राकार समाजपाखें नँया अंगू दय्काः मरुइ मीगु ज्या याःगु दु। संस्थायात आर्थिक पक्षं नं बल्लाका वनेमाः धकाः थुकथं संस्थां व्यापार यायेगु ज्या नं याःगु खः। नापं नेवाःतय्गु नँया अंगू दय्केगु चलन न्हना मवनेमा व थःगु हे ज्या थःगु हे ल्हातय् लानाच्वनेमा धकाः नं थुकथंया ज्या याःगु खनेदु। छुं दिं न्ह्यः तिनि तवःतय्त नँया अंगू दय्केगु स्यनेगु ज्या नं न्ह्याकूगु खः। कर्णदीप 2 नम्बर चिताया व्यवस्थापन। उदाय् समाजं मिति 2082 साल चैत 4 गते बुधबार खुन्हु येँ महानगरपालिका 15 वडा कार्यालयस पेश याःगु निवेदनया आधारय् वडा कार्यालययागु पौ उगु संरचना व्यवस्थापन व सञ्चालन यायेत माःगु अनुमति प्राप्त जूगु दु। नापं थुगु व्यवस्थापन कथं दाह संस्कारया लागि माःगु सिँया आपूर्ति नेपाल वन निगमपाखें सहुलियत दरय् व्यवस्था जूगु दु। संरचना सञ्चालनया लागि माःगु प्राविधिक जनशक्तिया व्यवस्था नं जुइ धुंकूगु दु। गुथ्यारपिन्सं थःगुपाखें दाह संस्कार सम्बन्धी छुं नं कथं प्राविधिक ज्या गथेकि पुसा थकायेगु, क्वकायेगु, सिँ तयेगु, च्याकेगु, दाह संस्कार क्वमचाःतले छुं याये माली मखुगु व्यवस्था जूगु दु। दाह संस्कार खर्च प्रति दाह संस्कार तका 7500 निर्धारण जूगु दु। सेवा शुल्क पुलेत अनलाइन क्यूआर कोडया व्यवस्था नं जूगु दु। थ्व दक्वं व्यवस्थाया आधारय् सकल सी गुथिपिन्त चिता नम्बर 2 छ्यलेगु ज्याय् अःपुइगु व सुविधा जुइगु, अले थुकी छुं अन्यल वा अलमल मजुइगु आशा समाजं याःगु दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। नाप नापं उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट मेसेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें थौंया जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु मछाः मजुल धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय् सुभाय्। गुलि स्वल उलि स्वये थें च्वन छंगु ख्वाः, गुलि स्वल उलि स्वये थें। गुलि स्वल उलि स्वये थें च्वन छंगु ख्वाः, गुलि वन उलि वये थें च्वन छंगु त्वाः। मछाः मजुल, मछाः मजुल, ए मैचा मछाः मजुल। मन खुया बिस्युं वने मछाः मजुल। मछाः मजुल, ए मैचा मछाः मजुल। मन खुया बिस्युं वने मछाः मजुल। छन्त बीत मखु जिगु स्वांथें जाःगु जोबन, छन्त बीत मखु। छन्त बीत मखु जिगु स्वांथें जाःगु जोबन। छन्हु जुजुसले च्वना का वइतिनि थ्व मन। मछाः मजुल, मछाः मजुल, ओ दाइचा मछाः मजुल। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुल। मछाः मजुल, ओ दाइचा मछाः मजुल। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुल। गथे धाये जिगु जोबन छंगु लागि खः, गथे धाये जिगु जोबन, हाय हाय। गथे धाये जिगु जोबन छंगु लागि खः। खँसय्‌निसें भुखाय् ब्वथें ब्वल थ्व मन स्व। मछाः मजुला, मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। ब्वय्‌के मते छंगु मन, जिं नं क्यनेका। ब्वय्‌के मते छंगु मन, ब्वय्‌के मते छंगु मन, जिं नं क्यनेका। लिक्क लिक्क वये मते जिगु मन ग्याक्क। मछाः मजुला, मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। थसं पाल जिला थौं, काल जितः अय्‌ला। थसं पाल जिला थौं, थसं पाल जिला थौं, काल जितः अय्‌ला। मंसिरय् काः वये छन्त ज्यू ला मज्यू ला? मछाः मजुला, मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। खुथें जाम्ह मनू छ, बानी छंगु वये। खुथें जाम्ह मनू छ, खुथें जाम्ह मनू छ, बानी छंगु वये। पिया च्वने छन्त जिं छंगु छेँयाले। मछाः मजुला, मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। वल अय्‌सा जिला वल, दक्व त्वःता वल। वल अय्‌सा जिला वल, वल अय्‌सा जिला वल, दक्व त्वःता वल। मन थन जूसा जिगु नुगः च्वय् च्वय् ब्वल। मछाः मजुला, मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। छंगु खँ न्यना थौं छन्त नुगः ब्यु। छंगु खँ न्यना थौं, छंगु खँ न्यना थौं छन्त नुगः ब्यु। जि छंगु राजमति छ जिगु तुयु। मछाः मजुला, मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। मछाः मजुला, ओ दाइचा मछाः मजुला। कर्पिनि ल्यूल्यू वये मछाः मजुला। मछाः मजुला, ए मैचा मछाः मजुला। मन खुया बिस्युं वने मछाः मजुला। गुलि मसाल च्वनीगु का, नु नाप वनीगु नु।